रही है। हमारे ऊपर ये जो अज़ाब है हंगामी दौरों के साथ अमली तौर पर इक़दाम भी करें। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज हम मुहर्रमुल हराम के ख़ुसूसी ट्रांसमिशन के साथ आपके सामने हाज़िर हैं। मैं हूं फ़ज़ील अहमद। आज हम बात करेंगे फ़ैसलाबाद के अंदर तारीख़ी ग्राउंड में जो ख़ैमा बस्तियां लगाई जाती हैं करबला मौला की याद को ताज़ा करने के लिए। तो इस हवाले से हमारे साथ उलमाए दीन भी मौजूद होंगे और मजलिस वहदतुल मुस्लिमीन के अहदेदारान भी मौजूद होंगे, उनसे भी गुफ्तगू करेंगे। प्रोग्राम जो है वो ख़ुसूसी तौर पर मुहर्रमुल हराम के हवाले से करने जा रहे हैं, जिसमें फ़ैसलाबाद के अंदर करबला मौला की याद को ताज़ा करने के लिए ख़ैमा बस्तियाँ जो हैं अब वो यहाँ पर लगाई जाती हैं। तारीख़ी ग्राउंड है धोबीघाट ग्राउंड। यहाँ पर जो अज़ादारान हुसैन हैं वो ख़ैमा बस्तियाँ लगाते हैं और करबला की याद को ताज़ा करते हैं कि जिस तरह से नवासे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जानिब से करबला की सरज़मीन पर जो ख़ैमे हैं वो लगाए गए। बाद अज़ां जो यज़ीद की हुकूमत थी उसकी खिलाफ उसके खड़े हुए और पूरी दुनिया को ये पैगाम दिया कि सर तो कटाया जा सकता है लेकिन ना हक़ के आगे सर जो है वो नहीं झुकाया जा सकता। एक रहती दुनिया तक ये पैगाम रहेगा नवासा रसूल का, और ये एक बहुत बड़ी कुर्बानी थी। एक कहा जाए तो कर्ज़ था जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम की जानिब से झुकाया गया। जो बहुत ही बड़ी बातें हैं जो कि इस प्रोग्राम के अंदर कम पड़ जाएगा वक्त अगर की जाएँ, तो वक्त ज़ाया किए बगैर जो उलमा कराम हैं उनकी तरफ हम चलते हैं। हमारे साथ अल्लामा इस्माइल आबदी यहाँ पर मौजूद हैं जो कि इमाम बारगाह हैदरिया के मुतवल्ली हैं। उनसे जानने की कोशिश करते हैं, थोड़ा सा तारीख़ के बारे में भी जानेंगे कि करबला वाक़या जो है वाक़या करबला वो पेश आने की वजूहात क्या थी, और जो जैसे कुर्बानी दी नवासे रसूल इमाम हुसैन अलैहिस्सलाम की जानिब से कुर्बानी जो दी गई कि 6 माह के बच्चे जो हैं वो भी अल्लाह ताला की राह में कुर्बान कर दिए गए। अगर उनकी जगह पर कोई और होता तो यकीनी तौर पर रोंगटे खड़े हो जाते, लेकिन ये उनका ही ज़र्फ़ था, उनकी ही हिम्मत थी कि 6 माह के बच्चे जो हैं वो भी कुर्बान किए अल्लाह ताला की राह में और दीन इस्लाम को नई ज़िंदगी बख्शी। ये बहुत ज़रूरी है यहाँ पर कहना कि दीन इस्लाम को नई ज़िंदगी जो है वो करबला के वाक़या के बाद मिलती है। तो अल्लामा हमारे साथ मौजूद हैं मौलाना इस्माइल आबदी साहब, उनसे पूछने की कोशिश करते जानने की कोशिश करते हैं। अल्लामा साहब बहुत शुक्रिया, आपने वक्त दिया। धोबीघाट ग्राउंड बहुत तारीख़ी ग्राउंड है। यहाँ पर ख़ैमा बस्तियाँ लगाने का मकसद ये है, अज़ादारान हुसैन ये बताने की कोशिश करते हैं कि करबला की याद को ताज़ा किया जाता है। जैसे इमाम अली मकाम की जानिब से वहाँ पर करबला की सरज़मीन पर अपने ख़ानदान के हमरा ख़ैमा बस्तियाँ लगाई गईं, और फिर वहाँ पर ये कोई जंग का आलम नहीं था या वो जंग करने के लिए नहीं गए थे। अगर वो जंग करने के लिए जाते तो किसी में इतनी हिम्मत नहीं थी कि वो हैदर के बेटे के आगे खड़े हो सकते। क्या कहते हैं ख़ैमा बस्तियाँ लगाने के मकासद क्या होते हैं? अज़ादारान हुसैन जो हैं वो किस तरह से ये मोहब्बत का एक इज़हार है ख़ैमा बस्तियाँ लगाकर अपने घरों को छोड़कर ख़ैमों में आकर जो बसेरा करते हैं? अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी क़ुरआनिल मजीद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फ़िल क़ुरबा व क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम इन्नल हुसैन मिस्बाल हुदा व सफ़ीनतुन नजात। सबसे पहले ये मुहर्रमुल हराम के हवाले से कुरान मजीद से मैं एक आयत की तिलावत की। इसके बाद हदीस मुबारक रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ आना चाहता हूँ कि खुदावंद करीम लारेब किताब में इरशाद फरमाता है कि कुल ला अस्अलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फ़िल क़ुरबा, कि मेरा रसूल अजर रिसालत के लिए कुछ नहीं मांगना, कुछ सवाल नहीं करना, सिर्फ़ मेरे अक़रबा से मोहब्बत रखो, ये सवाल है। तो अक़रबा में से एक फ़र्द है हुसैन इब्न अली की ज़ात है जो अहले बैत रसूल है और नवासाई रसूल है और हज़रत अली इब्न अबी तालिब और फ़ातिमा ज़हरा अलैहिस्सलातु वस्सलाम के लख्त जिगर है। इसी तरह रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया इन्नल हुसैन मिस्बाल हुदा व सफ़ीनतुन नजात, कि बेशक हुसैन इब्न अली हिदायत का चराग़ है और नजात की कश्ती है। तो ये मुहर्रमुल हराम के हवाले से यूँ कहूँ कि इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने करबला का इंतखाब क्यों फरमाया,
क्यों गए करबला में? ये मदीने में रह कर भी तबलीग कर सकते हैं, अम्र मारूफ नही अनिल मुनकर आप अंजाम दे सकते थे, इसके बावजूद भी आप करबला की तरफ रुख क्यों किया और क्यों गए? इमाम हुसैन अलैहिस्सलाम से इब्न अब्बास ने ये सवाल किया था कि मौला आप अगर यजीद की तरफ से या इब्न ज़ियाद की तरफ से कोई ख़तरा है तो फिर आप जो ना मदाइन में एक पहाड़ है, उसके दामन में एक सरसब्ज़ इलाका है, एक गाँव है, तो वहाँ पर कुदरती चश्मे है, वहाँ सब्ज़ घास है, आप वहाँ पर बेहतरीन ज़िंदगी गुजार सकते हैं और मैं अमननामा में ला कर जो ना आप आराम से ज़िंदगी गुजार सकते हैं, आप बाल बच्चों के साथ लेके जो ना करबला की तरफ आप न जाए। तो इमाम मज़लूम करबला ने फरमाया अगर मैं अपनी ज़ात और मेरे लिए यही अगर निकल रहा हूँ, ठीक है, फिर मैं वहाँ जाकर मैं अपनी ज़िंदगी बहुत लाइफ बहुत बेहतरीन ज़िंदगी गुजारूँ, लेकिन अगर मैं अपनी ज़िंदगी बचाऊँ तो नाना के दीन का क्या बनेगा? तो लिहाजा मैं नाना के दीन बचाने के लिए और मेरे नाना की उम्मत की इस्लाह के लिए मैं अम्र मारूफ नही अनिल मुनकर करने के लिए मैं जा रहा हूँ। तो मैं ये दुनिया वालों को ये बताना चाहता हूँ कि इस्लाम के ख़िलाफ़, दीन के ख़िलाफ़ कोई भी आवाज़ उठाए तो आज फ़र्जंद ज़हरा और नवासे रसूल बनकर मैं आवाज़ पूरी दुनिया तक मैं ये पहुँचा रहा हूँ। जो भी इस्लाम और दीन के ख़िलाफ़ आवाज़ उठाए उसके ख़िलाफ़ ज़रूर आवाज़ उठाए। और इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने फरमाया मैं यजीद का ख़िलाफ़ मैं आवाज़ उठाऊँगा क्योंकि वो जानिशीन रसूल का दावा करके वो यानी लाहुल अब में बंदर के साथ खेलता है, कुरान की तौहीन करता है, नमाज की तौहीन करता है, तो लिहाजा मैं उसके ख़िलाफ़ में आवाज़ उठा रहा हूँ। तो लिहाजा मैं नहीं चाहता कि जो मेरे नाना के खलीफा या जानिशिन का दावा करने वाला कि एक ऐसा इंसान आ जाए कि जो तौहीन इस्लाम हो, तौहीन दीन हो, तौहीन कुरान हो, तौहीन मज़हब हो। तो लिहाजा अगर पूरी दुनिया में अगर कोई मेरे साथ देने वाले हो या ना हो, कि पूरी दुनिया में अगर मुझ हुसैन इब्न अली के लिए अगर पैर रखने के भी दुनिया में जगह ना मिले कि यजीद के ख़िलाफ़ तो आवाज़ ना उठाएं, तो मैं बादल पर सवार होकर मैं यजीद के ख़िलाफ़ आवाज़ ज़रूर उठाऊंगा क्योंकि सच्चा दीन सिर्फ इस्लाम है। अच्छा अलामा साहब, जो वाक़या करबला में जो कुर्बानियाँ थीं किसी से ढकी छुपी नहीं हैं। जिस तरह से जो शहज़ादा अली असगर हैं, 6 माह के थे आप जब उनको तीर लगता है, क्या मनाज़र थे वो कि जब वो मसाइब अहले बैत बयान किए जाते हैं तो हर आँख जो है वो नम हो जाती है। और ये एक उम्मत के लिए अल्लाह ताला की जानिब से अपने आखिरी नबी की उम्मत के लिए एक ज़रिया रखा गया है। हम बहुत गुनाहगार हैं, लेकिन जो अहले बैत की मोहब्बत में जब उनके मसाइब सुनते हैं, जो उनको तकलीफ़ें पहुँचाई गई, वो सुनने के बाद अगर आँख से आंसू निकलते हैं, क्या समझते हैं ये भी हमारी नजात का ज़रिया नहीं है? जी, तो इमाम मज़लूम करबला अलैहिस्सलाम ने अपने अहले बैत को साथ लेकर करबला में गए, 2 मुहर्रम हराम को वहाँ पर पहुँचे। तो इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने हल मिन नासरिन यंसुरना फरमाया। तो जो इमाम हुसैन के साथ शरीक हुए, इमाम हुसैन अलैहिस्सलाम ये चाहते थे कि दुनिया मेरे साथ दे या ना दे, मैं अपने बच्चों को, अपने अहले बैत को, घर वालों के साथ इस्लाम को बचाने के लिए जा रहा हूँ। तो करबला में इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने 6 महीने के बच्चे से लेकर 80 साल 90 साल को उम्र के उस शहीद को भी, उस बुज़ुर्ग को भी क़ुरबान कर चुके जिनका नाम हबीब मज़ाहिर है। कि क्यों? इसलिए इमाम हुसैन अलैहिस्सलाम ये दुनिया वालों को ये फरमाना चाहते हैं, ये समझाना चाहते हैं, देखो इस्लाम के खातिर मैं अपने कमसिन बच्चे को क़ुरबान कर रहा हूँ, अपने कड़ियल जवान को क़ुरबान कर रहा हूँ, अपने भाई को क़ुरबान कर रहा हूँ, मैं बुज़ुर्गों को क़ुरबान कर रहा हूँ। ए दुनिया वालों, बस इस्लाम बचाने के लिए मैं हुसैन अपनी जान भी मैं निशावर कर रहा हूँ इस इस्लाम बचाने के लिए, दीन बचाने के लिए। तो लिहाजा अगर इस्लाम किसी वक्त भी इस्लाम अगर ख़तरे में पड़ जाए तो तुमने ये नहीं देखना कि मेरा छोटा बच्चा है, मेरा भाई है, मेरा कड़ियाल बेटा है, तुमने ये देखना है आया अली अकबर अलैहिस्सलाम अफजल है या मेरे बेटा। और किसी का गोद का बच्चा है क्यों ना हो, अगर इस्लाम की ज़रूरत हो तो अपने बेटे बच्चे को भी 6 महीने 3 महीने या 4 महीने 5 महीने के बच्चे हैं क्यों क़ुरबान करो, ये जहन में रखो आया अली असगर बेहतर है, अफजल है या मेरा बच्चा। तो इसलिए मैं आज क़ुरबान कर रहा हूँ, अपने बच्चों को क़ुरबान कर रहा हूँ, वो इसलिए कर रहा हूँ ताकि दीन इस्लाम पर अगर कोई भी आंच आ जाए, कोई भी मुश्किलात आ जाए तो दरग न करना, अपने बाल बच्चों को भी इस्लाम पर क़ुरबान कर दे। अच्छा अलामा साहब, देखें जो नवासे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हैं और वो मौला अली अलैहिस्सलाम के बेटे हैं कि जो अल्लाह के शेर हैं, तो उनको दीन की इतनी फ़िक्र थी कि उन्होंने एक चैन की ज़िंदगी छोड़कर वो वहाँ पर करबला की सरज़मीन पर जाते हैं और हज के एहराम तोड़ दिए गए।
ایک فریضہ تھا، لیکن انہوں نے سمجھا کہ سب سے زیادہ فریضہ جو ہے وہ میرے اوپر یہ ہے کہ اس وقت میرے نانا کا دین خطرے میں ہے۔ تو آج کے جو ہماری نئی نسل ہے ان کو کیا پیغام دیں گے کہ نواسۂ رسول اگر حج کے احرام توڑ کر وہ دین کی خاطر جا سکتے ہیں تو ہم دیکھتے ہیں کہ ہم دین سے کتنا دور جا رہے ہیں، کیا پیغام دیں گے دین کو نئی نسل ہماری اختیار کرے؟ دیکھو، پوری دنیا میں مذاہب بہت زیادہ ہے، یعنی مذاہب بہت ہے، مذہب بہت ہے۔ ان میں سے یہ دیکھنا ہے کہ سب سے اچھا دین کون سا ہے، ہاں مذہب کون سا ہے۔ تو سب سے اچھا دین خداوند کریم قرآن میں فرماتا ہے کہ ان الدین عند اللہ الاسلام، یعنی اللہ کے نزدیک سب سے اچھا دین کیا ہے؟ اسلام ہے۔ تو لہٰذا امام حسین علیہ السلام اسلام کو بچانے کے لیے کربلا گئے تھے، یعنی دین کو، جو اللہ کا پسندیدہ دین ہے اسلام، تو اسلام بچانے کے لیے امام مظلوم کربلا اپنے بال بچوں کو، اہل عیال کو ساتھ لے کر گئے۔ تو امام حسین نے یہ دیکھا کہ اگر دین اسلام کے لیے اگر ضرورت پڑے تو یہ نہیں دیکھنا کہ میرا بچہ ہے، میرا جوان ہے، میری جان ہے یا میرے ناموس ہے، یہ نہیں دیکھنا، یعنی اسلام بچانے کے لیے کسی چیز کی ضرورت ہو تو سب کچھ قربان کرنا، کیوں؟ اسلام بچ جائے، کیوں؟ اسلام کسی اور کا نہیں، دین محمد ہے، اسلام اللہ کا ہے۔ تو لہٰذا اللہ کے رضایت کا، اللہ کے دین بچانے کے لیے امام حسین علیہ السلام نے مکہ مکرمہ سے جو حج کو عمرے میں تبدیل کر کے جب کربلا کی طرف گئے، کیوں گئے؟ وہ اس لیے کیونکہ یزید نے 6-7 افراد کو بغل میں خنجر دے کر ان کو بھیجا تھا کہ احرام کی حالت میں مکہ مکرمہ میں امام مظلوم کربلا کو شہید کرو، کیونکہ وہ جگہ تو پاک جگہ ہے، امن جگہ ہے، پاک جگہ ہے، پاک و منزہ جگہ ہے۔ کہ امام حسین نے دیکھا اگر میں یہاں پر رہوں تو یہ لوگ مجھے یہاں پر ہی قتل کر دیں، تو یہاں پر قتل کر تو یہ امن کی جگہ نہیں رہے گی، تو میرے بعد بھی جب میں قتل ہو جاؤں تو ممکن ہے کہ کوئی اور قتل ہو جائے، کوئی اور قتل ہو جائے، تو یہ تو مسجد کی توہین ہے، مسجد الحرام کی توہین ہے، اس سرزمین کی توہین ہے، یعنی امن نہیں رہے گا۔ لہٰذا امام مظلوم کربلا نے یہ دیکھا کہ یہ جگہ تک قیامت تک امن ہی رہے گی، تو لہٰذا میں حج کو احرام میں تبدیل کر میں کربلا کی طرف اس لیے جا رہا ہوں کیونکہ حج اسی اسلام میں سے ایک جز ہے، بالکل اسلام میں سے ایک جز ہے حج، ہاں۔ تو جو خود اسلام کو ہی، یعنی مکمل اسلام کو ہی خطرہ ہو جائے تو اگر جز چھوڑ دے تو کوئی پرواہ نہیں، اسلام بچ جائے۔ بالکل، بہت شکریہ علامہ صاحب۔ ناظرین، جس طرح سے علامہ صاحب نے بڑا تفصیلی بتانے کی کوشش کی ہے کہ کس طرح سے جو واقعہ کربلا ہے وہ پیش آتا ہے کہ امام علی مقام جو ہیں وہ حج کا فریضہ سر انجام دیتے ہیں، لیکن اسی دوران جب ان کو خبر ہوتی ہے کہ اس پاک جگہ پر خون خرابہ ہوگا تو وہ حج کے احرام توڑ کر عمرے میں حج کو تبدیل کر کے کربلا کا رخ کرتے ہیں۔ تو ہمارے ساتھ ذاکر اہل بیت بھی یہاں پر موجود ہوں گے، ایک بریک کے بعد ان سے بھی گفتگو کرتے ہیں۔ بھائیو وہ تو ضروری ہے، ہمارے اوپر یہ جو عذاب ہے مقامی دوروں کے ساتھ عملی طور پر اقدامات بھی کریں۔ بھائیو وہ تو ضروری ہے، ہمارے اوپر یہ جو عذاب ہے مقامی دوروں کے ساتھ عملی طور پر اقدامات بھی کریں۔ جی ناظرین، اس وقت علامہ وجاہت حسین گالو ہمارے ساتھ موجود ہیں، ذاکر اہل بیت بھی ہیں، ان سے بھی جاننے کی کوشش کرتے ہیں کہ وہ اس حوالے سے کیا کہتے ہیں۔ اب خاص طور پر ہم خیمہ بستیاں جو لگائی جاتی ہیں ان کی فضیلت کے حوالے سے ان سے گفتگو کریں گے۔ بہت شکریہ علامہ صاحب، آپ نے وقت دیا، مجھے پتہ ہے 4 سے 5 جگہ آپ نے پڑھنا ہوتا ہے، بہت اہم عشرہ ہے کہ آپ نے ذکر کرنا ہوتا ہے اہل بیت اطہار کا، تو بہت شکریہ آپ نے وقت دیا۔ جو خیمہ بستیوں کے حوالے سے بتائیے گا کیا فضیلت ہے، عزاداران حسین جس طرح سے پرسہ دیتے ہیں تو یہ خیمہ بستیاں جو ہیں وہ بھی ایک پرسہ دینے کا طریقہ کار ہے، ایک ذریعہ ہے کہ وہ یہاں پر خیموں میں آ کر 6 سے 7 روز گزارتے ہیں، اس کی فضیلت کے حوالے سے بتائیے گا۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ حسین منی وعنا من الحسین۔ سب سے پہلے جو خیمہ بستیوں کا آپ کا سوال ہے، یہ خیمہ بستیاں اس لیے لگائی جاتی ہیں تاکہ مظلوم کربلا سید الشہداء امام حسین عالم مسافرت میں جب اس نے قیام کیا دین کی خاطر، اور یہ خیمہ بستی لگانے کا مقصد یہ ہے تاکہ لوگوں تک یہ پیغام پہنچے کہ یہ فقط وہی دن ہے، یاد تازہ کرانے کے لیے اور عزاداران امام حسین لوگوں کو پیغام دینے کے لیے یہ خیمہ بستیاں لگاتے ہیں تاکہ تمام لوگوں کو پتہ چلے کہ یہی وہ دن تھے
जब नवासा रसूल इमाम हुसैन अलैहिस्सलाम वारिद करबला हुए और करबला में खैमे लगाए और इमाम का खैमे लगाए, ये उनकी सुन्नत और आज़ादारी के लिए। और आज़ादारी फ़कत इसलिए करते हैं लोगों तक पैगाम पहुँचे और मकसद आज़ादारी, जैसा कि पैगंबर ने फरमाया कि हुसैन मुझसे और मैं हुसैन से हूँ। और इमाम हुसैन की शान में पैगंबर ने इतनी हदीसें बयान की, पहले तो अपनी ज़िंदगी में अपने नवासे का मकाम बताते रहे ताकि लोगों को हुसैन की अज़मत, क्योंकि नबी और मासूम जो होता है वो अल्लाह का नुमाइंदा होता है और वो आने वाले हालात से वाकिफ़ होता है, क्योंकि नबी आने वाले हालात से वाकिफ़ था। जैसा कि इमाम हुसैन अलैहिस्सलाम दुनिया पे आए, ये डॉक्टर तहरुल कादरी ने ये जुमला दोहराया और हदीस पैगंबर है कि जब इमाम हुसैन दुनिया में आए 3 शबान को, तो उस वक्त जिब्रील अमीन ने पैगंबर को मुबारकबाद दी। और मुबारकबाद देने के बाद जिब्रील ने जब कहा कि ये तुम्हारा नवासा, तुम्हारी उम्मत के जफाकार लोग इसको करबला के लकदक सहारा में 3 दिन का भूखा और प्यासा शहीद कर देंगे। तो उस वक्त देखें कि औलाद माँ बाप के जिगर का टुकड़ा होती है, तो उस वक्त पैगंबर उन्हें, और उसके बाद जनाब सैयदा फ़ातिमा मादर इमाम हुसैन को जब नबी ने ये ख़बर पहुँचाई तो जनाब सैयदा गमकीन हुई। और जनाब सैयदा और जनाब उम्मे सलमा जो कि ज़ौजा रसूल आज़म है, उम्मुल मोमिनीन भी है, यानी कि डॉक्टर तहरुल कादरी का भी जुमला है और हदीस में भी ये मिलता है, ये अज़ादारी सैयदुल शुहदा करना सुन्नत रसूल है, यानी कि जो हदीस की रोह से और सुन्नत रसूल को हम में ज़िंदा करना है। और इमाम हुसैन का मकसद भी इन खैमा बस्तियों और आज़ादारी की वजह से लोगों तक पैगाम पहुँचे, क्योंकि इमाम हुसैन जिस वक्त बदन से चला, इमाम हुसैन ने अपने खुतबात में वाज़ेह ऐलान किया लोगों कि न मैं कत्लो गारत के लिए जा रहा हूँ, न मैं जंगो जदाल के लिए जा रहा हूँ, न मैं इक़्तिदार के लिए जा रहा हूँ, ना ही मुझे कोई लालच हुकूमत है। और इस इमाम हुसैन का ये खुतबे के अल्फाज है। और इससे एक बात तो वाज़े होती है कि देखें कि सब लोग जानते हैं कि जब कोई किसी से मुकाबला करने जाए तो फिर अपने बच्चों को साथ नहीं ले जाता। बिल्कुल। इससे बात वाज़े होती है कि इमाम हुसैन का मकसद क्या था। फिर इमाम हुसैन ख़ुद फरमाते हैं कि मैं तो अपने नाने की उम्मत की इस्लाह करने के लिए जा रहा हूँ, मैं अपने नाने के दीन को यजीद के जुल्म से बचाने, क्योंकि उस वक्त दौर ऐसा था कि लोग अल्लाह के किए हुए हलाल को हराम तस्वर करने लगे और अल्लाह के हराम किए हुए को हलाल तस्वर करने लगे। तो इमाम हुसैन ने कहा कि मैं अपने जद की और अपने नाने के दीन की तबलीग के लिए जा रहा हूँ और अपने नाने की उम्मत की इस्लाह के लिए जा रहा हूँ और अपनी जद अमीरुल मोमिनीन की सुन्नत और उनकी सीरत लोगों तक पहुँचाने के लिए जा रहा हूँ। यानी कि इमाम हुसैन मकसद बचाने के लिए जो वतन से चले। और इमाम हुसैन एक बार ख़ुद फरमाते हैं कि मौला फरमाते हैं कि मैं हुसैन इब्ने अली के सामने ज़ालिम के साथ ज़िंदगी गुजारने से मौत ज़्यादा अजीज़ है मुझे, और मौत मेरे लिए खुशबख्ती है। तो इसलिए इमाम हुसैन ने इतनी बड़ी अजीम कुर्बानी दी। और अज़ादारा ने सैयदुल शुहदा हर साल ये अशरा मुहर्रमुल हराम में खैमा बस्तियाँ लगाते हैं और हर जगह पे जो है मजलिस आज़ादारी, मजलिस अज़ा मातमदारी मुनक़्क़िद करके लोगों को पैगाम देना चाहते हैं ताकि लोगों को पता चले कि इमाम हुसैन का मकसद क्या था। और ये आज़ादारी एक, क्योंकि उस वक्त इमाम हुसैन जब चले थे, इमाम हुसैन तो फरमाते हैं ना मैं इक़्तिदार के लिए न किसके लिए, इमाम की जंग फ़कत नाम यजीद से नहीं थी, किरदार यजीद से थी। यानी कि मौला पैगाम देना चाहते थे उस वक्त से लेकर क़यामत तक कि ज़ालिम के ख़िलाफ़ आवाज़ बुलंद करना ही हुसैनियत है। और आज भी देखें जब जुल्म ज़्यादा होता है जहाँ किसी भी मुआशरे में, हत्ता कि हमने देखा है गैर मुस्लिम ममालिक में भी जब जुल्म होता है तो उनको भी वाक़या करबला की याद आती है कि करबला में ऐसी अजीम कुर्बानी है दीन की खातिर, फ़कत दीन की खातिर। तो जुल्म और बर्बरियत को रोकने के लिए इमाम ने एक क़याम किया और इमाम ने ये क़याम करके करबला में अपनी 72 कुर्बानियाँ देकर हक़ और बातिल के दरमियान एक हद कायम कर दी है। क्योंकि मौला ने ये पैगाम दिया है कि हक़ के मुकाबले में अगर जान भी चली जाए तो हक़ से पीछे नहीं हटना, हक़ से गुरेज नहीं करना। तो इमाम का पैगाम हम इन आयाम अज़ा में लोगों तक पहुँचाना चाहते हैं कि मौला का मकसद ज़माने तक पहुँचे
کہ جیسا کہ امام حسین فرماتے ہیں ہم اپنے جد کی امت کی اصلاح کے لیے جا رہا ہوں، ہم عزاداری کے ذریعے لوگوں تک یہ پیغام پہنچانا چاہتے ہیں کہ جو دین اللہ نے بھیجا ہے مصطفیٰ نے ہم تک پہنچایا ہے اور حسین ابن علی نے اپنا گھر قربان کر کے یہ بچایا ہے، ہمیں اس پہ عمل کرنا چاہیے، ہمیں ایک دوسرے سے مل بیٹھنا چاہیے، ہمیں عزاداری سید الشہداء میں بھی ایک ساتھ اور تمام امت محمدیہ کے لیے یہ میرا پیغام ہے کہ جیسا کہ ڈاکٹر صاحب فرماتے ہیں کہ رونا سنت رسول ہے، عزاداری سنت رسول ہے، تو ہمیں اس سنت رسول پر تمام امت محمدیہ کو اکٹھا ہونا چاہیے اور مقصد حسین لوگوں تک پہنچانا چاہیے۔ جی مولانا صاحب، جیسے ابھی آپ نے ذکر کیا کہ اگر مقصد جنگ کرنا ہوتا تو امام عالی مقام جو ہیں وہ اپنے بچوں کو لے کر نہ جاتے، تو اس سے ایک اور چیز بھی ظاہر ہوتی ہے کہ اگر مقصد جنگ کرنا ہوتا تو یہاں پر ذکر کرنا شہنشاہ وفا غازی عباس علمدار جو ہیں ان کا بہت ضروری ہے کہ وہ سپہ سالار تھے، اور اگر وہ کربلا کے حیدر بھی ان کو کہا جاتا ہے کہ اگر ان کو اجازت مل جاتی ان کے مولا کی جانب سے جنگ کرنے کی تو پھر کوئی بھی آگے ان کے کھڑے نہ ہو پاتا، ان کے بارے میں کیا کہتے ہیں؟ ان کا کیسا کردار رہا کربلا کے اندر؟ جی دیکھیں، اس میں کوئی شک نہیں کہ جناب عباس کو علمدار کا ایک لقب ملا ہے۔ یہ علم کی تو وضاحت کریں تو بہت طویل ہو جائے گی، کیونکہ دیکھیں کہ میں ایک چھوٹی سی مثال دینا چاہتا ہوں کہ ہر ملک کا، ہر پارٹی کا ایک ان کا نشان اور پہچان ہوتی ہے۔ یہ جو عباس کا علم ہے، اگر زمانہ کہے کہ یہ شیعوں سے منسوب ہے، ہم سے نہیں ہے، ہم اس کو علم عباس کا نام دیتے ہیں، ہمارے نزدیک یہ علم اسلام ہے۔ بالکل، کیونکہ جو اسلام کا علم تھا وہ کہاں گیا؟ یعنی کہ رسول سے چل کر رسول کے بعد جو اس کے جانشین تھے، ان کے خلفاء تھے، یعنی کہ پھر علی ابن ابی طالب کے بعد امام حسین کے پاس، امام حسین نے اپنے لشکر کا جب سردار جناب عباس کو بنایا تو علم عباس سے منسوب ہو گیا۔ اور جیسا آپ کہہ رہے تھے کہ عباس کی بہادری سے حوالے سے، تو دیکھیں کہ مولا نے اپنے بچپن میں بھی ایک جنگ لڑی تھی۔ اس بچپن کی جنگ میں جب ایسے جنگ جو کہ مولا نے جوہر دکھائے کہ زمانہ یہ مجبور تھا، سوچتے تھے کہ یہ علی ابن ابی طالب ہے یا اس کا فرزند ہے۔ یعنی کہ عباس سے جو یزیدی فوجوں کی کثرت کے جمع ہونا، ان کا فقط جناب عباس اور بنو ہاشم کی بہادری سے خوف زدہ ہونا ہے، کیونکہ بنو ہاشم جو ہے یہ دیکھیں کہ ابو طالب سے لے کر اور کربلا تک یہ ایسا خاندان ہے جس میں کبھی بھی کسی میدان میں فرار نہیں کیا۔ بالکل، یعنی کہ جب پیغمبر کی بچپن تھا، ابو طالب اس وقت سردار مکہ تھے، لیکن پورے سردار مکہ لوگوں نے اس سے قطع کلامی کر دی، اس کو چھوڑ دیا، لیکن اس نے وہ حق بات پہ نہیں ہٹے۔ اور یہ سلسلہ چلا کہاں سے؟ یہ چلا تو ہے جب ابراہیم کو اللہ نے کہا کہ میرے لیے جو آپ کو سب سے زیادہ عزیز چیز ہے وہ قربان کریں، تو ابراہیم نے کائنات میں نگاہ ماری کہ سب سے پیاری، تو وہ دیکھیں معاشرے میں ہر بندے کو پتہ ہے سب سے پیاری اولاد ہے، اور انبیاء اور اولیاء کے نزدیک، اور ان کا پیغام ہمارے تک بھی یہیں پہنچا ہے کہ جب آپ میں بھی یہ معاملہ پیش آئے تو آپ اپنی جان قربان کریں، مال، عزت، ناموس قربان کریں، دین کو قربان نہیں کرنا۔ یہ انبیاء نے اور جناب ابراہیم نے یہ قربانی دے کر ہمیں درس دیا۔ اور دیکھیں کہ جیسا کہ ابو طالب نے شیب ابو طالب بستر احمد مصطفیٰ پر اپنے لخت جگر علی ابن ابی طالب کو سلا کر دکھایا کہ کیوں کہ ابو طالب نے یہ اعلان کیا کہ میں محمد مصطفیٰ کو دین سمجھتا ہوں، علی کو بیٹا سمجھتا ہوں، لہٰذا اب اگر محمد چلے گئے تو یہ دین باقی نہیں رہے گا۔ پھر وہ دین جب نبی دنیا سے چلے گئے تو اس دین کو امام حسین نے دیکھا کہ لوگ اس دین کو دن پہ دن بدلتا جا رہا ہے، یعنی کہ نئی نئی بدعت اور اللہ کے حلال کیے کو حرام، جو چیز شریعت مصطفیٰ میں حلال تھی اس کو حرام، جو حرام تھی اس کو حلال۔ تو پھر امام نے سوچا کہ میں اپنے نانے کا دین پامال نہیں ہونے دوں گا، یعنی کہ میں یزید کو اس دین کا حلیہ نہیں بگانے دوں گا، کیونکہ اگر دیکھیں تاریخ پڑھ کے دیکھیں تو امام نے اس قربانی کے ذریعے اس عظیم دین کو بچایا، اور امام کا کام بھی یہی ہے، جو دین اللہ نے بھیجا ہے، نبی نے پہنچایا ہے، امام نے اس کا دفاع کیا ہے، ہمیں اس پہ عمل کرنا چاہیے۔ بہت شکریہ علامہ صاحب، آپ نے وقت دیا۔ مولانا صاحب آپ کا بھی بہت شکریہ۔ ناظرین، جیسے تفصیلی طور پر بتایا گیا ہے خیمہ بستیوں کی فضیلت کے حوالے سے، اور خاص طور پر واقعہ کربلا کے حوالے سے، نواسہ رسول کی قربانی کے حوالے سے، تو خیمہ بستیوں کے لیے کیا انتظامات کیے جا رہے ہیں، انتظامیہ کیا یہاں پر سہولتیں پرووائڈ کر رہی ہے، ایک بریک کے بعد وہ بھی گفتگو کریں گے۔
تو ضروری ہے ہمارے اوپر یہ جو عذاب ہے हंगामी दौरों के साथ अमली तौर पर इक़दामात भी करें। फ्लाई ओवर तो ज़रूरी है हमारे ऊपर ये जो अज़ाब है हंगामी दौरों के साथ अमली तौर पर इक़दामात भी करें। वेलकम बैक नाजरीन, अभी हम बात करेंगे खैमा बस्तियों के हवाले से कि यहाँ पर क्या इंतज़ामात हैं, ज़िला इंतज़ामिया की जानिब से क्या सहूलियात दी जा रही हैं और खैमा बस्तियाँ जो हैं वो जो लोग यहाँ पर लगाते हैं कितने रोज़ यहाँ पर ठहरते हैं और खैमा बस्तियाँ लगाने के हवाले से वो उनका क्या कहना है। तो सीरत अब्बास नकवी हमारे साथ मौजूद हैं, सीनियर नायब सदर हैं ज़िला फैसलाबाद के मजलिस वहदतुल मुस्लिमीन के। उनसे बात करते हैं। जी बहुत शुक्रिया नकवी साहब, आपने वक्त दिया। खैमा बस्तियों के हवाले से बताइएगा कि यहाँ पर लोग जो हैं फैसलाबाद के बहुत बड़ी तादाद में खैमा बस्तियाँ लगाते हैं, करबला की याद को ताज़ा किया जाता है, इस हवाले से क्या कहते हैं, क्या सहूलियात हैं, इस हवाले से क्या आपका कहना है? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शोहदाए करबला के खून से सीखे हमने दीन मुस्तफ़ा पे कोई समझौता नहीं। माशाल्लाह खैमा बस्ती हमारा एक अरसा दराज से एक रवायती अंदाज में हम अपने डिस्ट्रिक्ट फैसलाबाद में धोबी घाट ग्राउंड जो कि तारीख़ी ग्राउंड है, इसमें शहीद करबला हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम की याद में हम खैमा बस्तियाँ लगा रहते हैं। यहाँ पे जो गवर्नमेंट के हवाले से जो मतलब ज़िले इंतज़ामिया के हवाले से या पुलिस इंतज़ामिया के हवाले से जो इंतज़ाम इंतहाई काबिल तहसीन हैं, हम CPO साहब की भी इंतहाई मशकूर हैं कि जिन्होंने बड़े अच्छे इंतज़ामात किए डिस्ट्रिक्ट सिटी फैसलाबाद में अयाम अज़ा के हवाले से और ज़िला इंतज़ामिया के हवाले से माशाल्लाह लाइट्स का प्रॉपर इंतज़ाम रात को भी होता है और डे वाइज भी होता है और यहाँ पे तमाम अदारे अपने अपनी ड्यूटियाँ अंजाम दे रहे हैं। और जो ये खैमा बस्तियों में रात की तादाद में हर लोग अपनी मातमदारियाँ आज़ादारी सईद और शहदा को पुरसा देने के बाद अपने खैमा में आते हैं और न्याज़ इमाम हुसैन और सबील इमाम हुसैन तलावत करते हैं। ये खैमा बस्तियों हमें ये इस बात की एक वो याद दिलाता है कि नवास रसूल हज़रत इमाम हुसैन ने जैसे अपना भरा मदीना दीन इस्लाम के लिए बकाए दीन के लिए कुरान की हिफाजत के लिए छोड़ा, अपना घर छोड़ा, ऐसे लिए हमारे दोस्त हमारे जो हमारे मोमिनीन हैं अपना घर छोड़कर एक वीरानी जंगल में, जैसे इमाम हुसैन करबला में एक जंगल में आके उन्होंने अपना खैमा लगाया और उन्होंने दीन खुदा वंदे मुताल की तबलीग और अपने नाना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से किए वादे को निभाने के लिए इस्लाम की सरबुलंदी के लिए आ गए। हम ये कहते हैं कि हम ये जो अपने अपने घरों को छोड़ के आए हैं, ये सबसे पहले नवासे रसूल खुदा आकाई आली मकाम इमाम आली मकाम सैयद शुहदा हज़रत इमाम हुसैन साहब से मोहब्बत और अकीदत का इजहार है कि हम अपने घरों से अपना आराम छोड़ के अपनी एयर कंडीशन कमरों को छोड़कर एक वीराने में जंगल में आके एक ग्राउंड्स में आके हम उनकी याद को मनाते हैं। इस वजह से कि ताकि अगर कुरान पे कोई मतलब बात हो या दीन मुस्तफ़ा पे कोई आँच आए तो हम हुसैन इब्न अली की तरह निकले घरों से और मौला हुसैन के नक्शे कदम पर चलते हुए मौला हुसैन के अहकामात को अपनाते हुए अपना सर भी दीन इस्लाम और कुरान की बका के लिए दीन इस्लाम पर कुर्बान कर दें। जी बहुत शुक्रिया, आपने बड़ी तफसील से गुफ्तगू की है। तो सैयद हमारे साथ वसीम इमरान भी यहाँ पर मौजूद हैं, उनसे भी गुफ्तगू करते हैं। जी वसीम साहब, आप क्या कहते हैं खैमा बस्तियों के हवाले से, क्या अहमियत है खैमा बस्तियों की? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाज़ी जअलना मिनल मुतमस्सिकीना बिविलायत अमीरुल मोमिनीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। ये जो आज़ादारी है ये कोई रस्म नहीं है या किसी नफ्स की ख्वाहिश है, बल्कि ये उस इस्तिगासे का जवाब है जो इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने मैदान करबला में दिया था कि हम नासिरी यांसुरना। तो ये उसी सिलसिले में ये खैमा इमाम हुसैन अलैहिस्सलाम से खैमा हुसैनी कहते हैं। ये लगाया गया जहाँ पे हर रंग व नस्ल के लोग, हम दावत देते हैं हर रंग नस्ल के लोग, जहाँ किसी एक मसलक के ज़रूरी नहीं है कि वही लोग आएँ। ये हमने खैमे लगा दिए हैं जहाँ क्रिश्चियन भी आ सकता है, हिंदू भी आ सकता है, हम उनको वेलकम कहते हैं। जैसे मैदान करबला में इमाम हुसैन इमाम अली मकाम ने कहा था कि आओ मेरी नुसरत के लिए जो भी आना चाहता है। बिल्कुल, उन्होंने किसी एक मसलक जब दीन का नाम नहीं लिया, हर इंसान को दावत दी थी। इसलिए आज भी हम ये खैमा बस्ती लगा के हर इंसान को दावत देते हैं कि आएँ मिशन हुसैनी के लिए उस इस्तिगासे का जवाब दें। तो फिर हम ही में से हबीब इब्न मज़ाहिर पैदा होंगे, मुस्लिम बिन औजसा पैदा होंगे, ज़ुहैर इब्न कैन पैदा होंगे। तो फिर जैसे इमाम अली मकाम ने
جب جان شارہ نے سب شہید ہو گئے تو سب کو کہ اے اللہ کے ولیو تم پہ میرا سلام ہو. تو آج بھی وہی آواز ہمارے لیے آئے گی کہ اے اللہ کے ولیو تم پہ میرا سلام ہو، کہ تم اسی مشن کے لیے نکلے ہو جس مشن کے لیے میں نکلا تھا. میرا مقصد نہ تو اقتدار تھا نہ دولت و ثروت تھا، صرف اور صرف نہیں عمل بالمعروف و نہیں عن المنکر تھا. تو آج ہم بھی اسی مقصد پہ اسی جو کربلا میں امام علی مقام نے دیا تھا کہ جب بھی اسلام پہ کوئی حرف آنے لگے تو اس پہ حسین جیسی شخصیت بھی قربان کی جا سکتی ہے، عباس جیسا بھائی بھی قربان کیا جا سکتا ہے، علی اکبر جیسا جوان بھی قربان کیا جا سکتا ہے، علی اصغر جیسا معصوم بھی قربان کیا. تو آج ہماری آزاداری میں آپ کو معصوم بچے بھی نظر آئیں گے، بالکل جوان لوگ بھی نظر آئیں گے، بوڑھے لوگ بھی نظر آئیں گے. دیکھیں شاہ صاحب، جیسے آپ نے بات کی کہ حسین ابن حیدر نے جیسے کہا کہ آؤ میری نصرت کے لیے، تو جناب حر جب آتے ہیں نماز کی حالت میں ان کو اچانک خیال آتا ہے کہ میں جن کے اوپر درود بھیج رہا ہوں کیا میں ان کے خلاف آج کھڑا ہو جاؤں گا. تو وہ جو خیال آنا تھا وہ کسی نے کہا کہ حر آیا نہیں، حسین کا کرم اس کو جو ہے وہ لے کر آیا تھا. تو اس حوالے سے کیا کہتے ہیں جناب حر کے بارے میں تھوڑا سا بتائیں. جیسے میں اصل میں اس میں یہ بات کہنا چاہوں گا کہ جیسے وہ ایک شعر ہے کہ انسان کو بیدار تو ہو لینے دو، ہر قوم پکارے گی ہمارے حسین. بالکل اصل میں حسینیت جو ہے نا ہر جو باضمیر شخص ہے نا اس کا امام ہے. بالکل ٹھیک ہے. تو جیسے قرآن پاک کی پہلی آیت بسم اللہ الرحمن الرحیم الف لام میم ذالک الکتاب لا ریب فیہ ھدی للمتقین، کہ قرآن ہدایت دیتا ہے متقی لوگوں کو، متقی لوگ. یعنی کہ کسی ہدایت حاصل کرنے کے لیے پہلے متقی ہونا بڑا ضروری ہے. تو جناب حر میں وہ تمام کوالٹیز پائی جاتی تھی، اس لیے مولا نے انہیں خود بلایا تھا. بالکل. اچھا، تو کربلا کا جب واقعہ پیش آتا ہے، جب 2 محرم الحرام کو نواسۂ رسول پہنچتے ہیں، تو جب وہ اپنا بسیرا اس سرزمین پر کرتے ہیں، کیونکہ وہ جنگ کے لیے تو نہیں گئے تھے، آخر ان کو روک لیا گیا تھا وہاں پر، اور وہ روکنے بھی کے پیچھے بھی بہت سی وجوہات تھی، کیونکہ اس زمین کو چن لیا تھا اللہ تعالیٰ کی ذات نے کہ یہی زمین ہے کہ جس پر جو ابراہیم کی قربانی تھی اس قربانی کو یاد کیا جائے گا اور اس کا بدلہ یہاں پر چکایا جائے گا، اور وہ اپنے آخری نبی محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کے بیٹے، ان کے نواسے امام حسین علیہ السلام کے ذریعے سے وہ قربانی جو ہے وہ پوری ہوئی. تو اس قربانی کے حوالے سے کیا کہتے ہیں؟ اصل میں قربانی تو جیسے میں نے پہلے بتایا کہ قربانی جو ہے نا، ابھی ہم ایک جانور لیتے ہیں اس پہ بہت پیسہ خرچ کرتے ہیں بقر عید پہ. کبھی ہم نے اس جانور کو ذبح کرنے سے پہلے سوچا اتنے پیسے خرچ کیے ہیں، کیونکہ نہیں ہمیں پتہ تھا کہ مقصد بڑا ہے. بالکل مقصد بڑا ہے، یہ پیسہ یا یہ جانور اس کے سامنے. اسی لیے امام علیہ السلام نے اپنے کنبے کو لے آئے، لیکن مقصد بڑا تھا. مقصد بڑا. اس لیے یہ قربانی ان کے سامنے کوئی قربانی، جیسے کہ امام علیہ السلام کی شہادت کے بعد جناب زینب سلام اللہ نے کہا کہ اے اللہ یہ میری قربانی قبول فرما. بالکل. یعنی کہ انہوں نے پھر بھی اللہ سے اس قبولیت کی استدعا کی تھی. شاہ جی، جیسے آپ نے بی بی پاک کا ذکر کیا ہے، تو جب خطبہ انہوں نے دیا، جب ان کو قید کر کے لے جاتے ہیں یزید کے دربار کے اندر، تو اس خطبے کے حوالے سے بتائیے گا کہ جب انہوں نے خطبہ دیا تو وہاں پر موجود لوگ جو ہیں انہوں نے شک کیا کہ شاید مولا علی علیہ السلام جو ہیں وہ یہاں پر اس دربار میں پہنچ چکے ہیں، اور کوفہ کے لوگ ڈر بھی گئے کہ اب کسی کی خیر نہیں ہوگی. اس حوالے سے کیا کہتے ہیں؟ لیکن ایک تو پہلے میں جو آپ نے جس طرف اشارہ کیا نا کہ وہ لہجہ علی میں خطبہ تھا، اصل میں پردہ داری اتنی تھی. تو یہ میں اپنے بہنوں بیٹیوں کو پیغام دینا چاہتا ہوں کہ جس واقعے کی یاد ہم منا رہے ہیں، جو وہاں پہ عینی شاہد ہیں، جو اسی وقت موجود ہیں، ان کے صدمے سے کیا حال ہوگا. لیکن انہوں نے بھی اپنی آواز میں لہجہ علی پیدا کیا، کہیں کہ ایک عورت کی آواز میں لوگوں کے پاس اب عورت پردہ داری قائم رہے. بالکل. ایک تو یہ میسیج تھا. دوسرا، جب جناب زینب سلام اللہ علیہ السلام نے کہا تھا کہ اے یزید تو اپنی جتنی طاقت مرضی صرف کر لے، لیکن تو ہمارے ذکر کو نہیں مٹا سکتا. نہیں مٹا سکتا. تو یہ ان کا خطبہ ہے جو اس کی دعا ہے. جیسے ایک اور چیز ہے کہ جب ہم اپنی مجلس ختم کرتے ہیں نا تو ہم سلام بھیجتے ہیں کہ السلام علیکم یا حبیب اللہ. بالکل. السلام علیکم یا رسول اللہ. بالکل. السلام علیکم یا امیر المومنین. بالکل. السلام علیکم یا سید الشہداء. چہاردہ معصومین پہ سلام. تو سلام کا جواب دینا واجب ہوتا ہے. واجب ہوتا ہے. جب ہم ان ہستیوں پہ سلام دیتے ہیں تو وہ بھی جواب میں ہمیں کہتے ہیں کہ آپ پر بھی ہمارا سلام ہو. بالکل. تو اس سلامتی کی دعا کا اثر ہے کہ یہ آزاداری آج تک قائم ہے اور یہ قیامت تک قائم رہے گی.
अच्छा, ये खैमा बस्तियों के हवाले से बताइएगा, जैसे आपने कहा कि हर रंग व नस्ल के लोग जो हैं वो यहाँ पर आ सकते हैं, तो फैसलाबाद के अंदर कोई आपके सामने ऐसे हैं कि कोई दूसरे मज़हब के लोग जो हैं वो यहाँ पर आकर खैमों में रहते हों? ये एक बड़ा अच्छा पैगाम है पूरी दुनिया के लिए। जी जी, ऐसा ही है। ये इसमें ना अभी आप हमारी 5 मुहर्रम और राम को यहाँ पे कॉन्फ्रेंस होगी, जिसमें आपको हिंदू भी मिलेंगे, ईसाई भी मिलेंगे, पास्टर भी आए होंगे, ठीक है। इस तरह देवबंदी, अहले हदीस, वहाबी, हर मसलक के लोग होंगे, वो मुश्तरक तौर पे इसका विज़िट करेंगे और अपने अपने बयानात जारी करेंगे कि ये पाकिस्तान हमारा मुल्क है, बिल्कुल, ठीक है। हमने इसकी ये फैसलाबाद को बड़ी अच्छी चीज़ है फैसलाबादियों की कि तमाम मसालक के हर साल हम यहाँ पर कवरेज भी देते हैं और उस प्रेस कॉन्फ्रेंस को कि तमाम मसालक के उलमा जो हैं वो बड़ा कोऑपरेट करते हैं मुहर्रम के दिनों में, और ये बहुत अच्छी चीज़ है। बहुत शुक्रिया, आपने वक्त दिया। नाज़रीन, जैसे आखिर में इन्होंने बताया कि ये हमारी कौम जो है वो मुतहद होती है और हमेशा से मुतहद रही है, अल्लाह का बहुत शुक्र है, और आइंदा भी ये पूरी दुनिया को पैगाम देना होगा कि हम तमाम जो अपने मसालक हैं उनको छोड़कर सिर्फ़ इस चीज़ पर यकजा हो जाएं कि हमारा दीन इस्लाम एक है, हमारा नबी एक है और हमारा रब एक है। तो आज के प्रोग्राम से इजाज़त दीजिए, अल्लाह हाफिज़। फ्लाईओवर तो ज़रूरी है हमारे ऊपर, ये जो आज़ाद हंगामी दौरों के साथ हम टोटल इक़दाम भी करें।